अरे यार, कोई चुप करवा एला। हाँ साहब, मैं चुप करवात हूँ, मोर पास जबरदस्त आइडिया है। अभी मैं चुप करवात हूँ एला। धीरज धर। ये तैं लिख मोबाइल में, यूट्यूब में जाके नीलेश कॉमेडियन, नीलेश कॉमेडियन। अब आने वाला है नीलेश कॉमेडियन वीडियो। ये सर्च मारत हे, अब थोड़ा सा स्क्रॉल कर ले ऊपर। ये आगे, ये आगे देखो, वीआईपी ऑफिसर्स मीटिंग। ये, एला क्लिक करो। अरे यार, एला मैं क्लिक करत हूँ। अब देखबे तोला कैसे हंसाही। भैया, भैया, मोरो मोबाइल में सब्सक्राइब कर देना, नीलेश कॉमेडियन। महू देखिहूँ घर में। डैडी, आज ही मोला ये चैनल ला सब्सक्राइब करना है। अभी मोला देखना है नीलेश कॉमेडियन के वीडियो, वीआईपी स्टूडेंट। हाँ बेटा, कर लेबे, कर लेबे। अभी नहीं, लेकिन अभी नहीं, अभी फाइल ढूंढना है, फाइल बहुत जरूरी है। वो फाइल मोर लिए बहुत इंपॉर्टेंट है। या तो वो फाइल ढूंढा या फिर दूसरा नौकरी ढूंढा। सर, मोला लगथे वो फाइल ह पोकलू सर, अरे यार, समझा एला। दिमाग खराब करके रख दिस। अच्छा, अच्छा। बड़े ला, बड़े ला नी मारे जाए, समझे? बड़े ला नी मारे जाए। बैठ चुप्पे। गधा कहीं के। बड़े ला नी मारे जाए तो मोला मारा। गधा। चंडी। ठंडी। साहब, एसी बंद कर दो। नहीं। और बेटा, लगिस तो नहीं? इतना जोर से कंटाप मारा ना, समंदर में जाके गिरबे। बकलोल, बहुत मजा लेथस। पता नहीं ये गधा कहाँ ना कहाँ सीख के आथे ये सब। मारा काटा, बदतमीज, बड़े ला मार देथे। हाँ राजा, तैं का कहत रहे? सर, पोकलू सर का बोलत रहे? हाँ? सर, पता नहीं, भूल गए। का? सर, आज मोर बहुत बेइज्जती होइस, मार भी पड़ गे। 10 साल से यहाँ काम करत रहे, थोड़कुन भी इज्जत नहीं मिली। 10 साल से हवस? नहीं, कल से कर। कहाँ जात हस? टॉयलेट। मैं सोचे नौकरी छोड़ के जात हे। यार, नौकरी छोड़े से पहले मोर फाइल ला ढूंढ देवा, बहुत जरूरी है। एक महीना तक खोजत हूँ। सर, एक बात पूछा, आप कौन सा फाइल ला खोजत हव? शीतल इंटरप्राइजेस। नहीं, नहीं, मोर मतलब ये नहीं है। कलर बताओ, कलर, कलर। पीला, शुद्ध पीला। अच्छा, कहीं ये तो नहीं है? ये लिखा तो है, शीतल इंटरप्राइजेस। ये, मिल गया, मिल गया, मिल गया, मिल गया। हाँ सर, कलर बता देते हो तो मैं पहले से दे देते हूँ। एक महीना से पड़े है मोर जगह।